हे चोर, यही है लइका चोर। अभी पता चलेगा। कहाँ रथो? अच्छा, हमन ला कथस? हाँ। अरे, हमन तो पड़ोसी गाँव रथन का, भाठा गाँव भी। भाठा गाँव? भाठा गाँव। त इहाँ फुग्गा बेचे ला रहेस का जी? ए, तोला का मैं फुग्गा बेचे बरोबर दिखत हँव? अउ ए टूरा मोला अंडा छीले वाला बरोबर दिखत हे। हाँ, बहुत दिखत हस खिलौना बेचे बरोबर। मैं झिल्ली बिनथों, झिल्ली। हाँ। अभी ये बिगड़े त काली बिनहूँ। हाँ, अउ नाली वाला घलो साफ कर दे। हाँ, करहूँ, करहूँ। ज्यादा बात करथस रे, तीन आदमी हन, एक एक थपरा लगावा तो नींद पड़ जाए। ए, उल्टा चोर कोतवाल को डांटे। तेरे कहाँ कुल्लू पट्ठा चुरुआ नाती बात करता है बेटा। ए, अभी पता चलेगा। बेटा, ऐसे? हाँ, काका, ये गाँव के कोतवाल कथे काका? हाँ। अरे, अब हम जे काम से निकले हन, वो तो एकरे सन आदमी सन बनही भाई। सही बात हे। गाँव के हाल चाल जानथे, एक तो गाँव के रखवार, एक तो जानथे गाँव के कोतवाल। अब ये गाँव के कोतवाल कथे, इला मैं पूछ लेथों बेटा। हाँ, पूछ ले काका। ए, कोतवाल भैया। काय जी? अरे, जय राम। वाह, राधा स्वामी। कोतवाल भैया, हाँ। अरे, कइसे करबे गा? हाँ। मोला पहचाने में धोखा हो गे हे। अच्छा। मैं बिल्कुल नहीं पहचान पात रहे हँव। हाँ। कोतवाल भैया, हाँ। हम एक ठो काम लेके आए रहे रे भाई। अच्छा, का काम हे तेला बता सगा। अरे, हम तो बड़े बड़े काम बनाहन जी, हम तो बनइया चनियार हन। कोतवाल भैया, हाँ। हमला पता चलिस हे, हाँ। तुँहर इहाँ लइका हे कहिके। लइका? हमर गाँव लइका भर नहीं हे दादा, लइका भर नहीं हे दाऊ जी। लइका नहीं हे? हाँ, हाँ। अरे बाबू, एला समझा तो जी, ओकर बर लड़की देखे ला हन तेला, बता तेला। या, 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 या। ये तो साले एकर पूरा फ्यूज उड़ गे गा। का कहत हे, एकर एक ठन बात मोर समझ में नहीं आसी, हाँ। ओ ते का कहत हे, साफ साफ बता। अरे भाई, हाँ। अरे जे बात ला मैं बोलत हँव, उही बात ला यहू बोलत हे। हाँ। अरे हमला पता चलिस हे, तुँहर इहाँ, हाँ। दाऊ जी इहाँ लइका हे कहिके। लइका? नहीं समझे का? हाँ, हाँ। अरे लड़की का। तो वइसने नहीं कहते रो। अरे तो वही कइसे कर रहे हैं? सियानी भाषा में मना नहीं कहते ही। अच्छा। अरे ये बात, यहू बतात रहिस। त तुमन लड़की देखे जाव। लड़की देखे ला हन गा। त तोरे बर हरे का जी? अरे नहीं रे भैया, मोर बर नो हे। अरे। ए रे बाबू बर हरे। अच्छा, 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 ये छोकरा बर? ओकरे बर हे गा। ते बता सियान, हाँ। ते ये टुरा बर लड़की देखे ला हस। हाँ। अउ मैं देखत हँव जतिक बेर के आथे, ततिक बेर के हलू हलू मोबाइल में चिपके हे। काकरो सन सेटिंग मेटिंग हे का एकर? नहीं गा, नहीं गा। हाँ जी, हम सियान होथन, हम सब जानथन। आजकल कोई ज्यादा कांटेक्ट काम टीम बात करिस, समझ जा सेटिंग वाला हे। कोई आधा घंटा लुपराहा गोठियाइस, समझ जा। हाँ, यहू मन जानथे। अरे बात अइसे नहीं गा। का? ये बाबू ह ड्राइवर हे। अच्छा। हो सकथे अगर मालिक के फोन आए रहिस होही, हाँ। अपन मालिक से बातचीत करत रहिस होही। अच्छा। घर में माँ बाबूजी हे, हाँ। ओकर से बातचीत करत रहिस होही। हाँ। ये लइका ल मैं बचपन से जानथों, हाँ। एकदम सीधा साधा हे, हाँ। भारी साफ सुथरा हे गा। भयंकर साफ। भारी साफ सुथरा भाई। पतंजलि साबुन में नहा का हे का? कोई संस्कार नहीं हे, कोई व्यवहार नहीं हे टुरा कर गाँव की। ओ जतिक बेर के आथे, चुपचाप भोकवा बरोबर खड़े हे। संस्कार नाम चीजे नहीं हे दाई। घुर घुर हानो हे। बेटा ईश्वर। हाँ काका। कोतवाल भैया मोला मिलिस, मैं ओकर से जय जोहार करे हँव। हाँ। अपन से जब बड़े बुजुर्ग मिलथे ना बेटा, हाँ। ओकर पाँव पल्लगी करे लगथे, ओकर जय जोहार करे लगथे। सही बात हे। कोतवाल भैया तोला मिलिस, अभी तक तो ओकर पाँव पल्लगी नहीं करेस बेटा। जाके कोतवाल के पाँव पल्लगी कर ले, ओकर से तो ओकर आशीर्वाद ले ले बेटा। हाँ काका। जा बेटा। हाँ। आजकल के लोग लेके लेके ठन बताए लागथे, घुर घुर, वाह। अल्ले रहा। यहाँ दे पर फोड़ा पर एक जगह यहाँ दे हो। यहाँ देख रे पापा थी, यहाँ दे। एकर ले खड़े खड़े मुड़िच के पर्दे साल लइस। दिन के दिन हमर संस्कृति अउ हमर सभ्यता नंदात जात। आजकल लइका मन जतका पढ़त हे वतका बोदा, जतका पढ़त हे वतका बोदा। हमर जमाना में रहे कइसे सियान, कोन ला जय राम करना हे, कोन ला जय जोहार करना हे, काकर कइसे पाँव पल्लगी परना हे। आजकल के लोग लइका ल देखथो, का जेकर के बहुत देखे के पर्द होइस रे। मोला ज्यादा बर्दाश्त नहीं होता हे, मैं बता देथों मैं। कोतवाल भैया। हाँ। अरे कइसे करबे गा? हाँ। माँ बाप ह जनम ल देथे। हाँ। करम ल नहीं दे। अच्छा। अरे लइका जात हे, आज नहीं काली वो सुधरबेच करही। वो लइका लइका जात हे। लइका जात हे सियान। अब ये तो संग में आए। हाँ। रहा तो संगवारी से ना हो। हाँ। ते महू सियान के पल्लगी ल पर लथों। घुर घुर। ए बाबू, अरे तोला एक ठक बता ले गा। अरे कोतवाल भैया के पाँव पल्लगी कर ले गा। ये पागल हे। वाह रे माइकल जैक्सन के औलाद। ए डहर आत रहिते रे। ए टुरा पैके गुनिया करथे कागज में। अउ कस रे बेटा, तोर हुलिया, तोर बर बिहाव होय कि नहीं होय बेटा? हाँ? हो गे हे? ले तब ते मरबे त बांचबे अब। काकर किस्मत फूटे एकर बगे ते सोच। चले आओ। अउ नोनी बाबू कइसे के बेटा? या। हाँ। या। दू झन? या। भारी प्रोग्रेस में हस रे। लइका मन कतिक बड़ बड़ हे बाबू, कतिक बड़? या। एक जगह। या। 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 अच्छा, अउ एक जगह। या। दूसरा नंबर। या। अच्छा, नानचुन। मैं। ले तब ते मरबे त बाँचबे गौकी। ये दुनिया मा रहे ते गिनती में, यहाँ ते खुश रहे ते गिनती में। अच्छा, एक झन इहाँ खुश रहे, अउ एक झन नानचुन हे, मरियात बइठे थे। त कस रे, सबके लोग लइका मन केहा, केहा रोथे, त तोर लइका में, में। लोग लइका सब बोकरा पर हाथ रखो। दे धरा। तोर से बातें करना बेकार हे दादा। अउ वहाँ दे, वहाँ फूल फूल हे, देखा था नहीं। मैं जब, ए, सगा? हाँ। ए, तो ये बाबू बर हरे। ओकरे बारे का? अच्छा, ठीक हे सियान। हाँ। देखो, बात अइसे हे। कइसे? का हे, काकरो घर लड़की देखे ला आथे। हाँ। त उदुप ले घर में लेगब नइ बने। सही बात हे का? हे ना भाई? हाँ। कोन जनी घर बहरा हे, नइ बहरा हे। हे ना भाई? टूरी ददा घर में हे, नइ हे। टूरी नहा खोरे हे, नइ खोरे हे। सही बात हे का? टूरी फेयर एंड लवली चुपरे हे, नइ चुपरे हे। नहीं, त कहूँ कहूँ डहर जाए, ओ टूरी मन के फेयर एंड लवली भर मत चूके, माँ कसम। 5 रुपया फेयर एंड लवली, लेकिन भयंकर कमाल के चीज हे यार। वो करिया ल पानी कर देथे, अउ पानी मन ल टक टक ले पानी कर देथे। तो ये सब चीज हम लोग देखना पड़थे सियान। हाँ। तो एक काम करो, कइसे? तुमन इही कर रहे रहो, हाँ। मैं एक घर डहर आरो लगा के आत हूँ। कोतवाल भैया, हाँ। तुमन पता करे बर जाए बर तो जाबेच करहू गा। हाँ। लेकिन मैं अइसे कहत रहेंव। कइसे? तुमन पता करके आत ले। हाँ। बीच सड़क में कहाँ खड़े रहिबो गा? हाँ। तेकर ले, हाँ। तुम्हर घर चाहा पानी पियत बइठे तेन का गा? मोर चाहा टाप। एक तो 40 रुपया, 50 रुपया किलो शक्कर होगे। गांव भर अइसने टूरी देखइया आही, मोर घर में लेग लेग के चाहा पियाव, इकर मन के नाम लेके मोर खेती खार बेचा जाही भगवान कसम। ओ नी बने दादा, ओ होटल में पियो अउ पइसा के उधर कप प्लेट ला धो। बेटा ईश्वर। हाँ कका। लगथे कोतवाल भैया बहुते ज्यादा कंजूस हे गा। लगथे तो गा। अरे ले गा ते पता करके आ, तो पता करके आ, ले कइसे करबो गा? इही कर कोई जगह छांव देख के बइठे रहिबो। तुंहर घर जाबो का गा? हमर घर चाय, चाय तो हम डिस्पोजल नियर घुरघुरहा हो। जतना टूरी देखे तक ज्यादा चाय पी डारथे हो गौकी। एक गांव में चार घर, पांच घर टूरी देखे जाही, चार पांच घर चाय पी, अउ दिन भर में ते सोच ले, वो एक गघरा नइ बांचे गौकी। अउ ज्यादा गर्मी होत तहन बोड्डी भीम गंगई चुपरथे। मोला ज्यादा पड़ता। ये दाऊ जी, ये दाऊ जी। हाँ, हाँ। अरे, वो जगह गोठिया रहे हो, का कर रहे हो ते? ते? तुंहर घर लड़की देखइया हे जी। लड़की देखइया हे? हाँ। कोन गाँव? कोन निकल गे भाठा गाँव बी। भाठा गाँव? बी। अच्छा, बालोद जिला। बलौद जिला, बलौद जिला। चुप रह। बालोद जिला। अउ हमन सियान मन बलौद कहि देथन। हाँ, जइसे मेडिकल अउ मेडिकल कहि देथन। तरिया डबरी। हे नहीं भाई। नरवा नदिया। हे नहीं भाई। दाऊ माऊ। दाऊ साहब हम माऊ जोड़ देबे रे। नहीं बने का। अच्छा, लड़का बने देखे थे? लड़का तो एकदम टिप टॉप गा। अच्छा। एकदम सुंदर रूपस। अच्छा। फेर एक नहीं। हाँ। मोर डिंगहा टाइप के लगिस हे। जा, ओकरा कोई सियान धर के आया? हाँ, सियान धर के आहे। हाँ। बिल्कुल भैंसिया कोचे बरोबर दिखत रोगहा। जा, ओकर सियान ले पूछबे। हाँ। कि लड़का मन के भाई होथे। अच्छा। है ना? हाँ। लड़का कतक पढ़े? हाँ। लड़का के हाँ। जमीन जायदाद, हाँ। ओकर हैसियत कतना हे। हाँ। इतने होते पूछ के, हाँ। बने बने होते घर में लावे, हाँ। देखो विदा कर दे वही कर। ये तो था। यहू एक झन मनखे दुनिया के मन कथे, अउ सगा आहे त कम से कम घर डहन ला दादा, जादा नहीं चाहा पानी पी लिही कथे। त ये उही डहन पूछ, अउ जमा ते टूरी धरा के विदा करा दे का। हमला काया भी पूछ देथन। ये सगा, ये सगा। बुलात का गा? बुलात का गा? आजकल के लइका मन इतना उदुर बुचका, इतना उदुर बुचका, बुलात का गा? काकरो टूरी अकतात रे। तो अति जल्दीबाजी रहिस होही बेटा। देखो टूरी धर के हरिया भाग देथे। घुरघुरहा नहीं तो। बुलात का गा? मोला ज्यादा बर्दाश्त नहीं होता, मैं बता देथंव। अरे बेटा। हाँ काका। काबर ते मोला सियान बरोबर धर के ला ले हस? अउ बीच में चुटुर चुटुर तेही मारथस गा। अरे ते कलेचुप रहे कर बेटा। अरे जो बात बोलना तेला मैं बोल लूंगा। ए, नो बोल, लइका जात। लइका जात। लइका बुद्धि, लइका बुद्धि। ये सियान, हाँ। तो ये लइका मन के भाई होथे? अच्छा, ओला कथस गा? हाँ। अरे वो तो भाई बहिनी में एक ही झन हे गा। वाह, त जम गे। अउ हम तो जमैया चल यार। अउ रहा, रहा तो, हाँ। ये लइका कहाँ तक पढ़े हे? ये लइका पढ़े हे हाँ। 10वीं क्लास तक। वाह, त जम गे। अरे, हाँ भैया। हम तो जमइया हन यार। अउ रहत रहा तो, हाँ। ए लइका के ओकर जमीन जायदाद कति हे? एकर जमीन जायदाद हे, हाँ। पूरा पूरा 10 एकड़। वाह, त जम गे। हाँ भैया, हाँ भैया। एक काम करो सियान, हाँ। तुमन इही कर रहे रहो। हाँ। मैं एक कन घटना बता के आत हूँ। अच्छा, ले भाई, ले बता के। ये दाऊ जी, ये दाऊ जी। हाँ, हाँ। पूछ रहे हो। अच्छा, पूछ रहे? पूछ रहे हो। अच्छा, बता। हाँ। कि लड़का मन के भाई होथे? लड़का मन? हाँ। लड़का एक के झन। एक के झन? हाँ। अच्छा। वो मोला ज्यादा खुशी हो गे। अरे मोला चूम देबे। खुशी छलक गे। एक बड़ा तो दाऊ चूम देबे। अब ज्यादा हो गे ना यार। ड्यूटी भाई। ड्यूटी। लड़का एक झन। एक के झन। जम जाही का रे? वो मैं पहली के अतना खुशी नहीं होना चाहिए। बंद हे। ड्यूटी भाई। ड्यूटी। अच्छा बता। हाँ। लड़का कतक पढ़े रे? लड़का चार क्लास के आगे। बाप रे। एक चौक चार, तीन और एक चार। मतलब मोर लड़की भी कॉलेज करत हे। याऊ। मने लड़का एमए करत हे। लड़का एमए करत हे। नहीं का जी? अउ 10वीं जी। काकर ज्यादा होता है? तोरे नोनी के ज्यादा हे कहा था। तोर नोनी के ज्यादा हे के होगा? हर पढ़े लिखे ऊंच नीच होत हे। वो तो आजकल नोनी मन ज्यादा पट रहेगा। जम जाही का रे? मैं पहले से आ मूड में चल जा। बंद हे। ड्यूटी भाई। ड्यूटी। अच्छा बता, लड़का के, हाँ। जमीन जायदाद, हाँ। ओकर हैसियत कितना हे? जमीन जायदाद? हाँ। 40 एकड़ के ज्यादा। बाप रे। एक चौक चार। मतलब मोर 50 एकड़। अउ शून्य। 40 एकड़ के ज्यादा, मतलब 90 एकड़ हे। आय? 90 एकड़। अरे नहीं गा। अउ 10 एकड़ जी। कभी आइटम शकल देखे? हमरा तो दर्पण फूट गया। दर्पण फूट गया। मैं गांव के कोनो जानथस? कोन आस, कोन आस? ये गांव के मुंडा दाऊ, मुंडा। मुंडा थकला चना के दाल, चल मुंडा दाऊ। दो कौड़ी के, दो कौड़ी लड़की देख रहा। जमीन में रेंगने वाला गंदा नाली के कीड़ा। माहू कीड़ा, माहू कीड़ा। अतना औकात हो गए जो दाऊ लड़की देख ला। बेटा, कभी जमीन, हाँ। आसमान, जी, जी। एक हो सकते का रे? नहीं हो सकता, दाऊ जी। कभी सूर्य, हाँ। कभी चंद्रमा, हाँ। एक हो सकते? नहीं हो सकते, दादा। हाँ। ठीक उसी प्रकार, हाँ। ये गरीब अमीर मिलन नहीं हो सके। मैं 50 एकड़ के जोतनदार, हाँ। जब तक ना, जी, जी। ये घर में, हाँ। 100 एकड़ के जोतनदारी आएगा ना, तब मैं लड़की जोतन से मत दादा, मत दाऊ। कहाँ राजा भोज, हाँ। और कहाँ गंगू तेली? तुरंत धक्का मार के निकाल। हाँ। और तू? हाँ। तू कौन लड़की दिखाने वाला रे? मैं आज के बाद काकरो घर टूरी दिखाय नहीं लेगों। बेटा, इतना मार मारूंगा, लाल लाल हो। हाँ, नहीं, नहीं लगे। जा। तुरंत धक्का मार के निकाल। हाँ, जा। तुम्हारा, हाँ। इस कोंगनी गांव में, हाँ। नजर नहीं आना चाहिए। नहीं आए, नहीं आए। नहीं तो हम, हाँ। गोंदा गोंदा काट कर। हाँ, ले जाओ। जाओ, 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 जाओ। एक तो बीपी वाला रोगहा, अपने हार्ट अटैक में मर गई गौकी। वो कट, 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 देखो। इतना पैसा वाले हमर दाऊ जी, भयंकर पैसा, बिकट पैसा गौकी वो। देखा नहीं ओकर माला मुंदरी ला। लक, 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 लक करत रहा। इतना महंगा, महंगा माला मुंदरी पहिनथे दाई, तुमन ला रेट ला बताहूं, तुमन दंग रह जाहू। भयंकर महंगा। 10 रुपया में ले रोगहा मनियारी ठेला में। ये सगा, ये सगा। जमिस का गा? पिघल गे। कहाँ जमी बेटा, ये ठंडा म ठिकाना नहीं। ले कैसे करे बाबू? नी जमिस ते नी जमिस। तोरो बर कोई जगह कानी खोर में लिखा होही बेटा। हाँ। ये दाई मैं का करों दाई? ये दाई मैं का करों दाई? टूरा पटपटा गे, टूरा पटपटा गे। ले बाबू, पथरा म छाती लदक ले बेटा, पथरा म। ये सगा, हाँ। हमला क्षमा करो भाई, हम लइका ल नी अमार सकत हन, लइका ल पठउहा म टांग दे। देखा बेटा भैया, ये में क्षमा मंगाय ले कुछ बात नहीं हे भाई। हाँ। काबर तुमन अपन काम ला करे हो। हाँ। हमन अपन काम ला करे। हाँ जी। अरे जमना नहीं जमना, हाँ। ये तो ऊपर वाले के हाथ में। वो तो ऊपर वाले लिख दे हे साहब। भैया। हाँ। अरे कइसे करबे गा? हाँ, हाँ। अरे इहाँ नहीं जमिस, तिहाँ नहीं जमिस। हाँ। अतिक बड़ संसार हे। हाँ। अरे कोई ना कोई जगह, हाँ। अरे वो जलवा कानी खोरी घोरे। लिखे होही गा, लिखे होही गा। कोतवाल भैया, हाँ। एक काम करो। हाँ। हमन दूसरा गांव जा रहे थे। हाँ। हमन ला बिदा दो। हाँ। सिरगु दो गा। वाह! वाह, नहीं यार, तुमन नाराज हो गे जी, तुमन नाराज हो गे भाई। देखो भैया, कहत लागे हमर गांव कोंगनी गांव। अच्छा। समझे? हाँ। अइसन गांव बरोबर एकर आसपास में गांव नहीं हे। नहीं। जी, हाँ। हमर गांव जो भी सगा आथे, मेहमान आथे, हमर दीदी मन सुंदर खीर, पूड़ी, बरा, सुहारी, रंग बिरंग खवा के बिदा करथे। अच्छा। एक तो बने समय में आ गे हो। हाँ। आज हमन साहू मन पूरा मिलके कर्मा जयंती मनात हन, समझे? अच्छा। आ गे हो ते का कौरा खा लो, तहन चल लू दादा। खिचड़ी बांचे हे। देखा कोतवाल भैया, हाँ। ये खवई के बात बोलत हो, हाँ। ये बिल्कुल शोभा नहीं देत रे भाई। हाँ। काबर हम अभी तक लड़की ल देखे नहीं हन, हाँ। ओकर घर में अभी तक गे नहीं हन। हाँ। लड़की ल कहूँ देख लेतेन, हाँ। रिश्ता नाता जम जतिस, हाँ। तो ये खवई पियई के बात घलोक बनतिस रे भाई। हाँ। एक काम करो, हाँ। वो खाना आपे मन खाओ, हाँ। हमन ला बिदा दो, दूसरा गांव जाबो। चल बेटा निकल। वाह, नहीं, बड़ा नाराजी, बड़ा नाराजी। मैं 3 किलो बरा बोरवात रहे हूँ, 1-1 किलो के हिसाब से खा ले। मोर पतरी फेंका जाही, 25 रुपये डिस्पोजल मंगा ले हूँ। अतकी ततका मत का खा लो, अतकी ततका मत खाओ, तब मोर आत्मा मानत हे। भारी घलो जिद करत हे गा। बड़ घलो जिद करत गा। कइसे करबो बेटा? अब कइसे करबो? वइसे तो टाइम घलो हो गे गा। हाँ। अब फेर कहाँ सिकोसा म जाके नाश्ता करबो? अब पैसा खाई। अब ये संगवारी घलो धर के आहूँ। ये दे, देखा बस ये दे, लोग लइका लान के रोगहा मन भूख प्यास में मार डारही गा कि। खाबे गोलू? या। खिचड़ी झड़कबे? या। ये तो रोगहा 3 दिन के घाय भूखा में और बैठ गयो। चल, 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 कहूँ मने का कौरा दबा ले। कइसे करबो बेटा? अब वो दे संगवारी घलो बैठ गे गा। अरे, तोर संगवारी बहुत ज्यादा भूखा हे, अइसे लगथे। हाँ। वो तो खाना खाए बर बैठ गे। हाँ। तब ये एक ही झन खाना खाही, हाँ। त ओकरो मन नी मानही। नी मानही। हाँ। अब हमरो आत्मा नी मानही। नी मानही। ते कल एक काम करथन भाई। हाँ। एकर सन हमन समदे बर बैठ जाथन। हाँ। अरे ज्यादा नहीं, हाँ। तो एक कौरा, एक कौरा खा ले। आन दूसर ये दूर। हाँ, अब नी लागे। तेरे कहे के लड़की देखइया, ना रंग में नहीं हे बिया मन, ना रूप में नहीं हे, टूरी देखे आथे, देख। आई, हमर गांव के लइका मन देखे, सक सक ले पानी पानी देखे तो हाथ। आई, अब ये ठीक ठिकाना नहीं हे, तो मन टूरी देखे रहा। आज के बाद कोई हमर गांव में आहू ना बेटा, तोर गोड़ ला टोर के मैं पैर में धरहूं मैं। या। काय रे? या। मिठाई ला हंस कर। या। भाग! भाग अर्जुन, भाग! या। ये मन लड़की देखे के मर्डर कराइए हो। तेरे कहे के लड़का कोंदा? हमला तो ईंटा पथरा देखा बर घुघुरहा। इतना मार मारहूं बेटा, नींद भर खाबे, पेट भर सूतबे, बता देबे। तोर नाटक नोय मोकर। वाह रे कोतवाल। हाँ। इही तोर गांव के मान सम्मान। हाँ। अउ इही तोर गांव के सभ्यता रे। इही तो हमर गांव भर के मोहब्बत हे। अच्छा। हाँ। शायद तोला पता नहीं हे बेटा। हाँ। कि मैं कोन आदमी हूँ। ये दादा, एकर विष्णुदेव साय तक पहुंचे का जी? का? विष्णुदेव साय? हाँ। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री? हाँ। वो तो मोर सग कका हे रे। कह दे हाँ। विष्णुदेव साय मोर सग कका हे। वो तो मोर सग मोसा हे, सग मोसा। अच्छा, हाँ। कइसे वो तोर सग मोसा हो जाही रे? वाह, मोर मौसी ल भगा के लेगे त मोर मौसा हो जाही, बता। विष्णुदेव साय, हाँ। मोर मौसी कर फोन लगई, साय साय। मोर मौसी आगे, साय साय। फटफटी म चघई, साय साय। मंदिर चल दी, साय साय। जयमाला पहिनई, साय साय। मोर मौसा बन गे, साय साय। अउ उही दिन ले ओकर नाव परे विष्णुदेव। ये दे, एमन सब मोर गवही हे। का समझथस रे उल्लू? अच्छा। ये गांव ले जा ले लो रे बाबू। हाँ। फिर नवभारत पेपर। अच्छा। दैनिक भास्कर। या, या। हरिभूमि। ओहो। पत्रिका। हाँ। अरे छत्तीसगढ़ में जतिक भी पेपर आथे ना, हाँ। सब में मैं पेपर आउट करवाहूँ। हाँ। कि कोई भी बस्ती के आदमी ला, हाँ। ये कोंगनी गांव में, हाँ। बिल्कुल लड़की देखे बर नहीं जाना है।